Hello, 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 hello. ओम नमः शिवाय। जय श्री राम। आइए सुनते हैं नर्मदा प्रसाद जी की कथा। कर देते, प्राण बचा देते। देखो, काल के गाल में जात रही नहीं, तहू पावर, बचाए के पावर हे माता में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आराधना करे लग गे, कृपा कर दिस माता जी, त जहर के प्रभाव खतम हो गे ददा। देखो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पावर हे गुरु में, माता पिता में। कइसे? देवी देवता में पावर हे, तब ओकर पूजा होथे दुनिया में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? काम अनहोनी होय तेला, हे नी, वो काम ला बना दिही वो, ये पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सच्चा घटना हे। हमर आश्रम में रहिस एक झन लइका, गुरु दीक्षा भर ले रहिस हे। हाँ, अउ कहीं तंत्र मंत्र ज्ञान नहीं रहिस ओला, केवल गुरु दीक्षा, गुरु मंत्र दे रहिस, तिही ला श्रद्धा भाव से माला जाप करे। एक दिन वो सांप चाब दिस गा, अउ सांप चाबिस नी, त चाबिस तेला देखिस त दवाई बूटी वाला नहीं रहिन कोई, कोन खवाए, न डॉक्टर कर जाने वाला नहीं, कइसे करांव? त सांप चाबिस अउ गुरु मंत्र जपे के शुरू कर दिस, गुरुजी दीक्षा दे रहिस तिही मंत्र ला। अब जइसे गुरु मंत्र जपे के शुरू करिस हे, पटके बर तो पटक दिस, सांप चाबे रहिस ते, लेकिन ओकर प्राण नी गिस। हाँ, 2 मिनट मूर्छा होइस, ओकर बाद फेर उठ गे, न दवाई लागिस, न बूटी लागिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भी वो संत जियत हे, केवल गुरु मंत्र से ही, हाँ, दीक्षा दे हे तिही मंत्र ला जप दिस वो। एकर सेती गुरु हा जीवन में अब्बड़, हाँ, काम के। हे नी, गुरु बिना भव निधि तरे ना कोई, अउ जोगी बिरंची शंकर सम होई। चाहे कोई ल गुरु बनाव, हाँ, वो गुरु हा व्यास नारायण के बरोबर हे, साक्षात नारायण, हे नी? अउ गुरु मंत्र देथे तेला जीवन में, हाँ, बिल्कुल साधन करे के। अउ नहीं तो नहात हस ततका जुवार तो पानी दे दे, ओम गुरुवे नमः, वो मंत्र दे हे, अब्बड़ काम के मंत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहींच नहीं आय त उहीच मंत्र ला पढ़ दे, तोर बेड़ा पार हो जाही जी। अउ कहींच नहीं आय, गायत्री मंत्र तो याद हे, सब जानत हो गायत्री मंत्र। वो बीज मंत्र हे, पूजा करवाना हे, उहीच में करवा दे, नहवाना खोराना हे भगवान ला, उहीच में करवा दे, भोग लगाना हे, उहीच में करवा, हवन करवाना हे, उहीच ला पढ़ दे। गायत्री मंत्र सबले बड़े बीज मंत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ओतको सुरता नहीं हे त तोर जनम अकारथ जाय फेर, हे नी? जनम डारे त कम से कम एक ठन मंत्र ला जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी देखहू ना, वो लइका जनम आही त केवल एक शब्द ला धर के, हे नी, वो देवी ल प्रसन्न कर दिही वो। ये देवी भागवत के कथा हे, ध्यान लगा के सुनो, कथा में ध्यान रहाय। अंते नहीं, एती ल देख ना, अंते ल देखथस। कथा में ध्यान रहे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन आनंद हो जाय, झूम जाय, बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, जहर के प्रभाव खतम हो गे, माता जी के नाम में पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, समय आय लग गे तो प्रसव हो गे ददा, बड़े रानी के सुंदर गर्भ से जोरदार पुत्र अवतरण हो गे। मैया की जय। पंडित देवता मन ल बला के विचार करवाय लग गे। अरे राजा राठी हे जी, हाँ, हूँ कहत रे, रे कहत तलवार, राजा घर का कमी? बड़े बड़े पंडित मन आके विचार करे लग गे। माता कृपा से पुत्र जनम ले हे, ये लइका के ना, दुनिया के ना आय नी, हाँ, गर्भ से जनम ले हे बड़े रानी के, हाँ, तेकर गर्भ से जनम ले हे का नाम सुदर्शन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुदर्शन नाम पड़ गे, जहर दे रही तभो लइका बांच गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये हिजगा मरत हे छोटे रानी। हाँ, जेकर भाव सही हे नी, हाँ, त ओकर आत्मा तृप्त रथे, भगवान अब्बड़ कृपा करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुदर्शन नाम पड़ गे, ये हिजगा में रहा ते दूसरा ल मारे बर सोचबे त बने रही लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती हो ते भगवान के आराधना कराव, वेद पुराण के अध्ययन कराव, राम कृष्ण के दर्शन करबे तब उसने पुत्र आथे। सीता के, राधा के दर्शन करबे तब उसने पुत्री होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कोई भी चीज मांगना हे ना तो माता के दरबार में जाकर आराधना करो, भगवान के दरबार में जाकर आराधना करो। बेटी बेटा नहीं हे तो उही दिही। आजकल हमन बइगा गुनिया के चक्कर में मरत हन। ये दे इहाँ जाबे त बने बइगा, बने बहिनी कथे, वो बइगा वइगा नहीं, ओकरे कृपा हे। ते श्रद्धा ल बने राख ना, उंचे मिल जाही, काबर नहीं मिली? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे कर्म प्रधान, कर्म ल बना के राखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, बेटा के नाम हो गे सुदर्शन, अउ ओकर मन में, छोटे रानी के मन में तो कसमल हे, हाँ, काकरो प्रति प्रेमे नहीं हे। पैदा आबे करिस नहीं तो लइका सुंदर नहीं होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता पिता का आचरण से ही लइका का आचरण बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दई ददा बने नहीं हे त लइका बने होही? जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। हमरे ठिकाना नहीं हे त लइका का ठिकाना? कइसे? रात दिन तें पी के आथस, अपशब्द बोलथस, हे नी? लइका के सामने म शराब पियथस, त लइका बने होही का कथे? हमर ददा पिए त हमू पीबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रद्दा ल तें सिखोथस न भाई। कई झन कथे हमर लइका, हमन पियन ते पियन गा, हमर लइका मन बने। हाँ, संस्कार ला बनाबे तब बनही, अब नीच बनाबे तब थोरे बनही रे भाई। त सबले बड़े, हाँ, माता, ओकर बाद पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले बड़े देवी देवता हे माता पिता मन। ते जीवन में तोल जनम दिस, अब उही संस्कार ला बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले बड़े, हाँ, माता हे, हाँ, देवी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ माता पिता गुरु नावहि माथा। सबले बड़े देवी माता, जे जनम देहे, ओकर आराधना कर, तहन दुर्गा दाई घलोक प्रसन्न हे। कइसे? त कहाँ पाबे आजकल? बाई आथे तहन दाई ल भुला जथे आदमी। बाई आगे त दाई ल भुला गे। सही नी? दाई कहाथे रात दिन खांसत हथों बेटा, एको सूजी त लगा दे, रात भर में मर जाबे वो। साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं ते। ओकर बाई ल कहां दे, चल न जी, वहां से आएंगे। हाँ चल बइठ, रिंग टूटे त कहीं टूटे, देखे जाही। दाई मर जाए त मर जाए, बाई के फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हन दुनिया में। अउ जेमन दाई ददा बर चाहा बर तरसात हे, तेमन चिकमिकी बांध के वहां डोंगरगढ़ जात हे। चलो बुलावा आया है माता, हव। वो का बोलही वो? जे तोल जनम दिस तेकर सेवा नहीं कर सक। हल्ला मत कर ददा, चुपे रह। हल्ला करबे त यहाँ से जा। मोला हल्ला पसंद नहीं। एक गाना कथस यार, गाना गाय बर तो बइठे हन। हल्ला मत करो ना, तमाशा मत बनाओ, शांति बना के बइठो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हल्ला करहू त मोला पसंद नहीं भाई, कथा में त्रुटि मत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मैं कथा में त्रुटि आथे ना, तेकर बर खतरा आदमी हूँ मैं, बता देथों। काबर मैं दुनिया घूमत हूँ, अब ये तो गांव में, इहाँ का डर रहूँ मैं। इहिंचे जनम धरे हन ते। कइसे? हाँ, दूसरा जगह हमन नी घबरान, अउ घूमत हन तब, हाँ, दूसरा मंडली, हमर मंडली में अंतर हे। हाँ, जहाँ जाथन तिहाँ थाना ले लउरत हे हमर बर। वो दे, आगे नहीं, टीआई साहब। ये सब बात हे। देखव, कथा भागवत में आथो त वो भगवान ले बड़े अउ कोई चीज नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? सीएम मन आए हे बड़े बड़े प्रोग्राम में, ते मन हमर कार्यक्रम में दखलंदाजी नहीं दे। हाँ। रमन जी सीएम में रहिस त रायपुर रावा बंजारी, उहाँ मेला होथे, बंजारी माता के उहाँ गे रहेन। रमन जी अइस नहीं त स्वागत नहीं करवाइस हो। नहीं भाई, एकर बोलन देव, काबर? वो राजिम में सपेटा परथे सब नेता मन के। ये कइसने हे तेला जानथे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा सिराइस हे त अपन ह दू शब्द बोलिस, हाँ, अउ 35 रुपये चढ़ाइस अउ गिस, ते सीएम हे त कोनो सिंहा चढ़ा चढ़। सोच बाय। कइसे? अभी बघेल जी रहिस हे, त शंकर धारा में, हे नी, शंकराचार्य गुरु जी मन बलाय रहिन मोला कथा बोले बर। ते जगत गुरु हे, अउ वेद के ज्ञाता हे, हे नी? हाँ, सब ला जानने वाला हे, तब जगत गुरु बनही हो। वो जगत गुरु शंकराचार्य मन शंकर धारा, राम बालक दास जी, जामड़ी वाला पाटेश्वर धाम के महंत हे वो। वो मन मोला कथा में बलाय रहिन, वो महंत मन ला देखे, बड़े बड़े शंकराचार्य नी, मोर जी पोट पोट करे, हे भगवान, ये मन तो एक एक शब्द के व्याख्याता हे, अब मैं का कथा बोलहूँ, मोला बलाय हे, कइसे? नहीं, नहीं, आप जाओ कथा बोलो, अउ शिव जी के प्रसंग बोलना किहिस। वो तो शंकराचार्य मन खुदे शंकर जी हे दादा। कथा चलिस गा, अउ कथा भगवान के दया से अइसे कथा होगे। हाँ, तो शंकराचार्य जी आइस, अउ गला में माला पहिराइस, अउ आशीर्वाद दिस, जाओ, निरंतर कथा बोलो, हमारा आशीर्वाद। वो शंकराचार्य के आशीर्वाद होइस, जतका पुलिस वाला मन रहय ते मोर आघू पीछू मोर घूमे। सीएम नी आ रहिस ओतका जुवार बघेल जी, अउ सब पुलिस वाला मन पीछू पीछू रेंगिस नी, तब महूँ ल बने लागे, मिही सीएम ओं का के सही। हाँ, मैं फलाना थाना के टीआई साहब हूँ, महासमुंद के। हाँ, महाराज जी, आप तो हमारे क्षेत्र में जाते हो, मैं छुरा में था, गरियाबंद में था, सब परिचय देथे गा। वो जतका आदमी रहय ते हमन ला देखे, इही सीएम हे का कहे के। भगवान के दया हे, कम से कम, हाँ, दुनिया के, हाँ, रखवारी करत ते मन हमर आघू पीछू घूमे, ये कृपा हे, काकर हे, ओकरे माध्यम से। हे नी? हाँ, त भाई, कम से कम कथा बोलत हन त हमरो कर कुछ न कुछ होही, हे नी? ओकरे माध्यम से दुनिया चलत हन, माता कृपा हे, तब जगह जगह जात हन। तो दया, हाँ, अउ भाव से ही कथा श्रवण करव, हल्ला करबे ते में मति बिगड़ जाथे। ये फिजूल के बात बोले लागे नहीं अब। का बोलत रहिबे ते बिगड़ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भरत जी, ताली बजाओ, कइसे करबे? हवन होगे आज, शांति होगे, बिचारी अपनो शांत होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।